आवल जा आप लोगन के बीच में एक ठे और शिव चर्चा भजन आप लोग के सुनावत हैं। अगर आप लोग के अच्छा लगी तो वीडियो के लाइक शेयर जरूर करब जा आ चैनल के सब्सक्राइब करब जा। कौन रंग डमरू बजवला ए भोला जी, कौन रंग डमरू बजवला ए भोला जी, कौन रंग डमरू। पहिला डमरुआ तू काशी में बजावला, काशी में बजावला हो, काशी में बजावला। पहिला डमरुआ तू काशी में बजावला, काशी में बजावला हो, काशी में बजावला। काशी में गंगा जी बावला ए भोला जी, काशी में गंगा जी बावला ए भोला जी, कौन रंग डमरू बजवला ए भोला जी, कौन रंग डमरू। दूसरा डमरू